आमच्यावरच्या भक्तीचं बीज आहे, अंकुरणार आणि रोपट बनून वाढणार, ज्याचे त्याचे फळ ज्याला त्याला देणार. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो. गुरुपौर्णिमा हा केवळ एक सण नाही, तर तो आपल्या जीवनातील सर्वात पवित्र आणि दिव्य दिवसांपैकी एक मानला जातो. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्गदर्शक, जो आपल्या जीवनातील अज्ञान दूर करून योग्य दिशा दाखवतो. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे लाखो भक्तांचे सद्गुरू आहेत. त्यांच्या कृपेने असंख्य भक्तांच्या जीवनात चमत्कार घडले आहेत. अनेकांच्या अडचणी दूर झाल्या, आर्थिक संकटे कमी झाली, मानसिक शांती लाभली आणि अशक्य वाटणारी कामेही पूर्ण झाली. यावर्षी दिनांक 23 जुलै ते 29 जुलै हा 7 दिवसांचा अत्यंत पवित्र काळ आहे. या 7 दिवसात श्रद्धेने आणि विश्वासाने हा स्वामी समर्थ मंत्र ऐकला तर गुरुकृपा प्राप्त होण्यासाठी हे दिवस अत्यंत शुभ मानले जातात. जर तुमच्या जीवनात सतत अडथळे येत असतील, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, विवाह, आरोग्य किंवा घरातील नकारात्मकता यामुळे मन अस्वस्थ असेल, तर हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐका. लक्षात ठेवा, चमत्कार हा मंत्रात नसतो, तर आपल्या श्रद्धेत आणि गुरूंवरील अखंड विश्वासात असतो. जेव्हा भक्ती, विश्वास आणि नामस्मरण एकत्र येते, तेव्हा गुरुकृपा नक्कीच लाभते. म्हणून आजपासून गुरुपौर्णिमेपर्यंत रोज शक्यतो एकाच वेळेला हा मंत्र ऐका. मंत्र ऐकताना मन शांत ठेवा. स्वामी समर्थांचे ध्यान करा आणि आपल्या मनातील इच्छा त्यांच्यासमोर प्रामाणिकपणे व्यक्त करा. जर तुम्ही स्वामी समर्थांवर मनापासून श्रद्धा ठेवत असाल, तर कमेंटमध्ये एकदा नक्की लिहा, श्री स्वामी समर्थ, आणि हा व्हिडिओ इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या 7 दिवसांच्या पवित्र साधनेचा लाभ मिळेल. चला तर मग, पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आणि स्वामी समर्थांच्या चरणी मन अर्पण करून या दिव्य मंत्र जपाची सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. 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 श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः.
श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः. श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः.
श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः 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 श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः
श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः
श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः श्री स्वामी समर्थ गुरुवे नमो नमः